और बाकी घणी हारी चीजों शरीर में हाली री है, वणा हेंग रो जो रॉ मटेरियल है, वो रॉ मटेरियल कोई है, तो वो है कोलेस्ट्रॉल। हमें कोलेस्ट्रॉल वणे कटे, ओ वणे है लीवर में है। हमें तकलीफ कदी वे, जण टाइम रो LDL वणी खुद री मात्रा ती वधारे वे। जण टाइम रो खुद री मात्रा ती वधारे वे, तो शरीर में अलग-अलग जगह है यानी गड़बड़ी आवा ढुके। तो एक ठराविक मात्रा ती वधारे वे जाए, तो आपणे शरीर में बीमारी आवे। तो आने सही लेवल में राखणो जरूरी है। तो आज मैं आपने बताऊं। राम राम सा, डॉक्टर सतीश देवासी। आज आपी बात करोला कोलेस्ट्रॉल री। घणी हारी जगह आज आ बात हणीजी री है, कोलेस्ट्रॉल वधी रो है, कोलेस्ट्रॉल वधी रो है। लेकिन आपरा मन में प्रश्न आवतो होई, वो कोलेस्ट्रॉल है कोई, अनो काम कोई है, वो क्यों वधे, वो कम कीकण वे, अना हेंग कारण कोई है, आज वणा बारे में आपने एकदम हमजाऊला। पहली बात, कोलेस्ट्रॉल कोई है? कोलेस्ट्रॉल वो एक शरीर में घणी आवश्यक घटना है। मनक कहे है कि कोलेस्ट्रॉल खराब, बट एक्चुअल में अगर साइंस री भाषा में देखो तो कोलेस्ट्रॉल शरीर में घणो जरूरी वे। वो जो कोलेस्ट्रॉल वे है, वो यूं हमजो रॉ मटेरियल है। रॉ मटेरियल मतलब कीकण, यूं हमजो कोई मिठाई री दुकान वालो है, तो वनो रॉ मटेरियल कोई वे है कि भाई आपने दूध चाहिए, आपने शक्कर चाहिए, ये चीजों अपोरे है नी, कोई की मिठाई बनावा वास्ते बहुत जरूरी है। तो वो जो रॉ मटेरियल है, यूं आपो शरीर में घणी हारी जगह अलग-अलग काम वे रिया है। अपोरे पेशाब बरोबर हाली रो है, अपोरे पसीनो बरोबर આવી रो है, पाचन बढ़िया वे रियो है, अपोरे बाकी घणी हारी चीजों शरीर में हाली री है। वणा हेंग रो जो रॉ मटेरियल है, वो रॉ मटेरियल कोई है, तो वो है कोलेस्ट्रॉल। हमें कोलेस्ट्रॉल वणे कटे, वो वणे है लीवर में। लीवर अगर अच्छे थी काम करी रो है तो वो कोलेस्ट्रॉल वणाएला। यो कोलेस्ट्रॉल खून रा रस्ता थी, खून री नळियों थी पूरा शरीर में फैली जाए। तो हमें जण टाइम रा मनक कहे कि मारो कोलेस्ट्रॉल वधियोड़ो है, मारे कोई तकलीफ वे सके, अमुक अमुक वे सके, डॉक्टर कहे कि आपरो कोलेस्ट्रॉल वधियोड़ो है, तो ना मतलब कोई वे? कोलेस्ट्रॉल मतलब ये चार अलग-अलग भाग वे वण में। एक तो वे है गुड कोलेस्ट्रॉल, जने के HDL के, एक वे है बैड कोलेस्ट्रॉल, जने के VLDL के, वणा होय ती वेरे वे है ट्राइग्लिसराइड्स, जण में ट्राइग्लिसराइड एक मेन ने दूजो वे है VLDL, very low density lipoproteins। तो ये जो चीजों वे है, ये दोनों में फर्क है। अण में तीन अलग-अलग हम जो चीजों है, एक तो है HDL, तो वो HDL वने गुड कोलेस्ट्रॉल के। वो गुड कोलेस्ट्रॉल वने क्यों के कि भाई वो अच्छो मनक है, वो काई करे, साफ सफाई रो काम करे। अपो शरीर में जटे भी एक्स्ट्रा मतलब वो कोलेस्ट्रॉल वधियोड़ो है, वने वो साफ करा रो काम करे, ने पाछो लीवर में लईने साफ सफाई करे। दूजो वे है LDL, मतलब बैड कोलेस्ट्रॉल। हमें एक्चुअली नाम थी अगर देखा जाओ तो वने लागे घणी खराब चीज है बैड कोलेस्ट्रॉल, बट अपो शरीर ने अण बैड कोलेस्ट्रॉल री घणी जरूरत वे। अपो शरीर में अलग-अलग जो रासायनिक प्रक्रिया वे री है, हमजो अपो जो पाचन तंत्र है, वटे अपने है नी बाइल पिगमेंट चाहिए पचावा वास्ते, तो वो जो बाइल रो प्रोडक्शन है, वो अण LDL थी वे रियो है, LDL थी वे रियो है। तो वो जो लिपोप्रोटीन है, मतलब वो जो बैड कोलेस्ट्रॉल है, अना वजह थी अपो शरीर में है नी पेशाब री यंत्रणा बरोबर वे री है, मतलब वो किडनी माथे जाए वो कोलेस्ट्रॉल, मतलब जण टाइम लीवर अटू बारे काढ़े, तो वो हैंग खून री नळियों थी वे ने किडनी माथे जाए, ने किडनी माथे जाई वटारो जो एड्रीनल कॉर्टेक्स है, वटे है नी अलग-अलग है नी वो रॉ मटेरियल पोसावे, तो पछे वे है नी अलग-अलग चीजों वणावे। ने वे जो चीजों वणावे, एल्डोस्टेरोन वणावी रा है, अलग-अलग हॉर्मोन्स वणावी रा है, वणती अपो शरीर में पेशाब री यंत्रणा बरोबर वे है, अपो शरीर में जो एसिड बेस बैलेंस है, वनो हैंग बैलेंस वे है, जो पानी री जो निर्मिति है, वा ऊपर नीचे बरोबर शरीर बैलेंस करे है। तो एक वटे काम करे। दूजी जगह वो LDL कटे काम करे, वो है अपोर जो टेस्टिस वे है, मतलब अपोर शरीर में जो कि अंडकोश वे है, स्त्रियों में ने पुरुषों में, तो वटारो जो है नी काम है, वणा वास्ते रॉ मटेरियल वो LDL है। तो अने सही मात्रा में वेणो बहुत जरूरी है। अगर वो सही मात्रा में वेला तो पुरुषों रो संभोग री प्रक्रिया एकदम अच्छे थी वेला, वणारो टाबर अगर सही तरीका थी वेला, मतलब बच्चा रो जन्म, मतलब जो कहे नी बांझपण, वो नी आईला। अण प्रकारे अनी घणी जरूरत है अण कोलेस्ट्रॉल री। वेरे अनो प्रोडक्शन कटे वे, जरूरत कटे वे है अण LDL री, वा वे है अपोर है नी हाड़कियों वास्ते, अपोर हाड़कियों रो आरोग्य अच्छो वेणो चाहिए, मजबूती वेणी चाहिए, वणा वास्ते जरूरत वे है। D3 रा प्रोडक्शन, अपोर त्वचा में भी जो अलग-अलग है नी D3 production कराणो वे, वणा वास्ते जो रॉ मटेरियल वे, वो रॉ मटेरियल वो LDL है। हमें तकलीफ कदी वे, जण टाइम रो LDL वणी खुद री मात्रा थी वधारे वे। जण टाइम रो खुद री मात्रा थी वधारे वे, तो शरीर में अलग-अलग जगह है यानी गड़बड़ी आवा ढुके। तो वणो शरीर में अलग-अलग लक्षण नगे आवता वेला, वने अलग-अलग थाकेलो लागी रो है, एसिडिटी वे री है पेट माथे, फिर जो पेशाब री यंत्रणा बरोबर नहीं है, घणो एक्स्ट्रा આવી रो, कम આવી रो, जलन वे री है, अमुक अमुक अलग-अलग बीमारियों वे है, संभोग री प्रक्रिया खराब वे री है, यूं करने शरीर में अलग-अलग है नी तकलीफों आवा ढुके है। तो ओ वे गयो एलडीएल। हमें तीजी बात है वो हेंगोती मेन जो अपने टेंशन री बात वे है, वो है ट्राइग्लिसराइड। वो जो ट्राइग्लिसराइड वे है, वो शरीर में एक प्रकार है नी, कोई के एक्स्ट्रा जो पया वे, वना जू काम करे, मतलब स्टोर हाउस के एनर्जी रो, वे ट्राइग्लिसराइड वे है। वो लिवर जण टाइम रा आपणे शरीर में है नी, मतलब हमजो कोई रोटी बाटी नी है, कटी आपे भूखा पेट रो रिया हो, वण टाइम रा शरीर में वा ताकत आवे कटू, वा ताकत अण ट्राइग्लिसराइड थी आवे। वो ट्राइग्लिसराइड वण टाइम रा है नी लिवर में जाए है, वटारो ब्रेकडाउन करे, मतलब वनो है टूटे है, ने वनो उपयोग वे। यो हमजो पया है, ये एक्स्ट्रा आपी जो पया कमायोड़ा वे एक पारे शरीर मेल दे, एडिपोज टिश्यू, मतलब चर्बी रा रूप में। तो वो जण टाइम रा नी गरज पड़े, जण टाइम रा मनक कटी भाग दौड़ में है, कोई खाणो पीणो टाइम माथे नी है, ऊपर नीचे वे रियो है, शरीर में ताकत री जरूरत है, यो हमजो पया री जरूरत है, तो ये पया वापरीजे। बीमारी कण टाइम रा आवे, जण टाइम रा वो जो ट्राइग्लिसराइड है, वनी मात्रा थी વધારે वे जाए। मतलब अगर नॉर्मल में देखा जाओ तो जना कने एक लिमिट વધારે पया वे तो वनो धीरे धीरे माथा में कोई ना कोई बीमारी आवा लाग जाए। यूं सपोज शरीर में जण टाइम रा आ जो चर्बी है, वो जो ट्राइग्लिसराइड है, एक ठराविक मात्रा थी વધારે वे जाए तो आपणे शरीर में बीमारी आवे। तो आने सही लेवल में राखणो जरूरी है। तो आज मैं आपने बतायो वो वीएलडीएल कोई वे, वीएलडीएल भी ट्राइग्लिसराइड रो छोटो भाई है, वना जूस काम करे है। तो ये VLDL, triglyceride, good cholesterol, bad cholesterol, ये कोई कोई आया है, मैं आज आपने अच्छे थी बतायो, ने अनरो काम कोई है आपणे शरीर में वो भी बतायो। लेकिन हमें अने नियंत्रण कीकन राखणा, हेंग चीजों ने नियंत्रण में कीकन राखो। एरो कोई करो मैं, एरो कोई गलती मैं बंद करो, ताकि मोरी ये हेंग बीमारियों कट जाएला, मोरी ये जो लिपिड री जो तकलीफ है, आ जो कोलेस्ट्रॉल तकलीफ है, आ बिल्कुल खत्म हो जाएला। अण वास्ते अपने तीन नियम करना जरूरी है। हेंगोती मेन है आपने दूध री आइटम जो भी है वे पूरी बंद करो। दूध, दही, छाछ, आइसक्रीम, पनीर, फालूदा, लस्सी, बासुंदी, मिठाई, ये पूरो जहर रूपी यूं हमजो वा बंद करो। वना वोयते आपने जो चीजों बंद राखणी वा है मीठी चीजों। मीठी चीजों कोई भी प्रकार आपो शरीर में आवी री है, वे पूरी बंद राखजो। वना वोयते आपो शरीर में अगर दारू आवी रो है, अल्कोहल के, वा अल्कोहल अगर आवी री है तो वा भी अपोरे धीरे धीरे यानी लिवर रो फंक्शन वगाड़े ने कोलेस्ट्रॉल री मात्रा ऊपर नीचे कर देला। ये तीन नियम अच्छे थी करना अपन बहुत जरूरी है। अने हाथे खावा पीवा रा नियम, सही टाइम माथे खाणो है, सही टाइम माथे हुणो है, सही मात्रा में खाणो है। जण टाइम तक ये बेसिक नियम है, अगर आप ये नियम फॉलो नी करो, आप हेंग डॉक्टर कने फरोला, मोटा थी मोटा डॉक्टर कने, तो ये अपोरो इलाज नी होएला। तो आप ये सब नियम करो अच्छे थी, आपने जरूर परिणाम आएला। अने हाथे आयुर्वेदिक इलाज भी वे है, आयुर्वेद रा तरीका थी शरीर में वो है कोलेस्ट्रॉल बारे काढ़ा रा तरीको वे है। वने अलग अलग तरीका थी बस्ती थी अपी बारे काढ़ो हो, मतलब लेखन बस्ती वे है, वनती अपी करो हो, शरीर री शुद्धि करावणी, उल्टी करावणा, जुलाब करावणा, नाक में दवा घालने ऊपर हेंग कचरो काढ़नो, लिवर री शुद्धि वास्ते अलग अलग अपी काढ़ा वे है, गोलियों वे है, वनो उपयोग करो। तो एकंदरित पहला शरीर ने आपणे खुद री आदतों ने बदलो, हाथे आयुर्वेदिक रो जो शुद्धि री प्रक्रिया है पंचकर्म वो लो, हाथे आयुर्वेदिक दवा लो, तो आपने जरूर परिणाम आएला। आज रा वीडियो में अतरो ईस। वेरे आप स्वस्थ रहो, फिट रहो। ओम नमः शिवाय। ये पायोड़ लाई।